नेईं कीता कुड़िया, नेईं सनांदी ही कुड़ी। उ'ऐ 6 म्हीने पैह्लें आई साढ़े दिसंबर च, फ्ही नेईं आई। ओह् नुहाड़ी दादी मुक्की, नेईं भेजी कुड़ी। ओह् नेईं, ओह् गल्ल चोरिया करदी ही कुड़ी। कल कुड़िया गल्ल कीती में, कल गल्ल होई, ठीक ठाक ऐ मम्मी। ओह् नेईं जागत गल्ल करदे हे, नेईं ओह् गल्ल करदा, जमातरा नेईं गल्ल कीती। ओह् मिगी केह् सनाई ओड़दी तां उ'आं जंदी, में जाना। भाजी, थुआढ़े कन्नै किन्ने चिर पैह्लें गल्ल होई ही? में 5-6 म्हीने होई गे, में ते घर बी गेआ, मेरे जागत होया हा घर, में ते घर गेआ, में रीना तू आई निं, साढ़े मुड़ा बी होया, साढ़ी दादी पूरी होइयां। आखदी मिगी, भैया तुस, में थुआढ़े निं आना, मिगी जित्थें ऐ मिगी खुश रैह्न दो, मेरे घर कदें निं आएओ तुस, में जित्थें खुश ऐ, मेरे कन्नै तुस कदें फोन निं करेओ मिगी, ते ना मेरे कदें कन्नै गल्ल करेओ। में, ओह् करदी आपूं फोन, मिगी निं करन दिंदी, आखदी तुसें निं मिगी फोन करना। एह् ते फोन बी टैप करदा हा, सारा किश एह्दे, मतलब इक इक गल्ल दी एह्दी जानकारी रखदा हा। मतलब तुसें केह् लगदा, कुड़ियै टार्चर कीता? टार्चर करदा ऐ सर, ओह् फोन टैप करदा हा, तुस एह् स्हाब लाई लैओ। मतलब कुसै कन्नै गल्ल करदी, अपने भ्राऽ कन्नै गल्ल करनी तां बी उ'न्नै टैप करने, इक इक चीज दी उ'न्नै पूरी ओह् वीडियो बनांदा हा हर इक चीज दी। केह्ड़े डिपार्टमेंट च थुआढ़ी वाइफ? एह् प्रोफेसर ऐ, प्रोफेसर हंसराज प्रोफेसर। एह् पैह्लें डिग्री कालेज रेह् बड़े साल, हून अजकल जम्मू माड़ इंदी ड्यूटी ऐ कालेज। पैह्लें कदें लग्गेआ तुसें कि ऐसी कोई ऐसी? पैह्लें में सोचदा, में चलो होई सकदा होआ दा होऐ, पर एह् सर बड़ा, एह् शुरू कोला इ'यां रेहा, इ'नें साढ़ी भैन गी इ'नें शुरू कोला बड़ा इ'यां टार्चर करदा रेहा। पर साढ़ी भैन साढ़े कन्नै कदें इन्नी बोली निं, ओह् बी आखदी रेही चलो में जित्थें खुश ऐ। केह् समझदे ओ? अस एह् चाह्न्ने आं, असें इंसाफ चाहिदा ऐ, साढ़ी भैन गी इंसाफ चाहिदा ऐ और इसी फांसी स'जा होनी चाहिदी ऐ। केह् समझदे, हत्या जां? एह् साफ लब्भा दा, एह् मर्डर ऐ सर, मर्डर कीते दा। साढ़ी भैन सुसाइड निं करी सकदी। इ'नें मिलियै मारेआ, इं'दे फैमिली दे पूरे घर दे मिलियै मारेआ, इ'नें फांसी स'जा होनी चाहिदी।